तो एमा करियर गाइडलाइंस के बारे में बताया जाथे कि आप 12वीं के बाद या कॉलेज के बाद आगे अउ का करना है, ठीक है। होथे का, हमन ह का करथन, 12वीं के बाद हमन ला कोई आइडिया नहीं रहे कि अब का करना है, अब का करना है। मन में बहुत सारे को आथे, भ्रांति आथे कि मैं ह एला करहूँ, पुलिस में जाहूँ या ये फॉर्म भरूँ, वो फॉर्म भरूँ, बहुत सारे मतलब मनोस्थिति में मतलब ये प्रॉपर गाइडलाइन नहीं हो पावे कि मैं ला का करना है। तो वो सब गाइडलाइन ला हमन प्रोवाइड कराबो कि तोर एजुकेशन के हिसाब से आगे के रोड मैप का है, आगे हमन का कर सकथन अपन एजुकेशन के हिसाब से, और मोर स्किल का में है, मतलब मोला का चीज आथे, और मोला का चीज में इंटरेस्ट है, वो हिसाब से हमन आगे बढ़बो। ठीक है। अब दूसरा चीज ये है, हमारे यहाँ कंप्यूटर एजुकेशन सेंटर भी है। यहाँ बेसिक से लेकर एडवांस तक जितना भी कंप्यूटर कोर्स है, पूरा पढ़ाया जाथे। साथ साथ सर्टिफिकेट कोर्स भी कराया जाथे, डीसीए, पीजीडीसीए, जो 1 साल के डिप्लोमा कोर्स है ना, जो शासन से मान्यता प्राप्त है, और कहीं भी गवर्नमेंट जॉब में अगर तुम अटैच करो तो वो मान्यता प्राप्त है। तो ये पूरा एजुकेशन कंप्यूटर के पढ़ाए जाते हैं। ओकर साथ साथ है एडिशनल नॉलेज। एडिशनल नॉलेज में का है, आजकल जमाना का हरे एडवांस टेक्नोलॉजी के, AI, video editing, reels making, video editor, है ना, ये सब के जमाना है। तो ओकर बारे में ही हमन आप ला जानकारी देबो कि किस टाइप से एआई के यूज करथे, कैसे वीडियो एडिटिंग करथे, कैसे वीडियो बनाथे, कैसे प्रोजेक्ट बनाथे, ये सब के चीज के बारे में जानकारी। तो ये तीनों पार्ट हम तुमन ला स्टेप बाय स्टेप बताबो। ठीक है, पर्टिकुलर कोई हमन जैसे अब तुमन ला लेके बैठाथन, कैसनो है, बाकी कंप्यूटर सेंटर में जाहू ना तो तुमन ला का बताही, बैठो कंप्यूटर से बस टाइपिंग करो, और जितना एडिशनल नॉलेज है हम जो बताबो ना, ओकर साथे साथ बताबो, ऐसे नहीं कि अलग से ओकर चार्ज लेबो। कंप्यूटर के साथ ही एडिशनल नॉलेज बताया जाही, ओकर कोई चार्ज नहीं लगे, ओमे इंक्लूडेड रही। ये है, ठीक है। तो ये है, अगर तुमन ला कैडेट एजुकेशन करना है, ओकर लिए स्वागत है, या फिर एडिशनल कोर्स और करना है, ओकर लिए भी स्वागत है। तीनों कोर्स यहाँ पे उपलब्ध है। ये है, अभी जो कक्षा 10वीं से स्टार्ट है ना, वो सब तुम सब झन बला है ना। तो कंप्यूटर यहाँ पर सिखाया जाता है? हाँ। कंप्यूटर तो सिखाया जाता है। कंप्यूटर के साथ साथ जो बताया हो ना, एडिशनल जो है करियर गाइडलाइंस, वो पूरा पूरा। कितने बजे से कितने बजे रहता है? हमार चालू होथे 8 बजे से, 8 से शाम 6 बजे तक। फ्री में दे ही प्रयास करबो, करत रहेन, पर होथे का है ना, फ्री में दे से का होथे ना, आदमी हा फ्री में पढ़ावत हे, अपन मन मुताबिक, जाबो तबो ठीक, हाँ, एक जाबो तबो ठीक, नहीं जाबो तबो ठीक, फ्री में पढ़ावत हे, हमला का है, एक फीस देके जब पढ़बे ना, त ओकर अहमियत समझ में आथे कि हाँ, मैं फीस देके पढ़त हूँ और ये चीज मोला सीखना है, मोला सीखना है। पैसा भी दे हो, सीखना है, मतलब सीखना है, तो और दूसरा